सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एक देश एक चुनाव के मसौदा राष्ट्रपति के सौंपल गेल। ज्ञानेश कुमार आउ सुखबीर सिंह होयतन नया चुनाव आयुक्त। देश देशांतर मगहिया दलान अपन डेढ़ सौवां ऑनलाइन कार्यक्रम में अंतर्राष्ट्रीय कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी कार एक्सीडेंट में हो गेलन घायल। पेट्रोल डीजल के दाम 2 रुपया कम कर देवल गेल। चुनाव आयोग जारी कैलक चुनावी बॉन्ड के आंकड़ा। आरा में अवैध बालू ढुलाई में लगल 80 गो ट्रक के पुलिस कैलक जब्त। 4 करोड़ रुपया के कैल गेल वसूली। रूस में राष्ट्रपति चुनाव आज। पुतिन के राष्ट्रपति चुनना एकदम से तय है। भारत चीन के बीच बढ़ सका है तनातनी। इजरायली हमला में हमास के कमांडर मोहम्मद अबू हसन मारल गेल। बोध गया में निर्वाचन आयुक्त सभा के 3 दिवसीय सम्मेलन आज से गया शहर के आजाद पार्क, धनिया बगीचा आउ पावरगंज के पार्क वन विभाग के सौंपल जाए। सीएए के खिलाफ भाकपा माले कैलक प्रदर्शन। बीपीएससी अध्यापक नियुक्ति परीक्षा आज गया जी के 9 केंद्र पर हो रहा है। और अब कुछ खेल के समाचार। मुंबई रणजी के फाइनल में विदर्भ के 169 रन से हरा के जीत दर्ज कैलक। मुंबई के 42वीं बेर रणजी चैंपियन जीत है। आईपीएल बेंगलुरु शुरू कैलक अभ्यास। ऑल इंग्लैंड बैडमिंटन चैंपियन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन लक्ष्य सेन, बाकी सिंधु हार के टूर्नामेंट से हो गलन बाहरे। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।